कि हम रोष में आके अपन शरीर के कोई गलत उपयोग मत करन। दसों इंद्री ला और 11वां मन ला अपन काबू में करे बर ही गणेश जी के पूजा अर्चना करे जाथे। बुद्धि के देवता हे, अउ बुद्धि के बिना हम उन्नति प्रगति नहीं कर सकन। जेकर करा बुद्धि रथे ना, वो दुनिया ल घूम के आ जाथे, संसार में धोखा नहीं खाय। अउ जेकर करा अक्कल बुद्धि नहीं रहे, ते जगह जगह ठगा जाथे, जौने पाथे तौने धोखा दे देथे। तेकर सेती बुद्धि होना जरूरी हे। बुद्धिमान मन ह बिना अक्कल वाले मन ला ठग देथे। अकबर अउ बीरबल दोनों झन अइसने जात रहे जी, घूमत। अकबर ह मुसलमान राजा हे, बीरबल ह ओकर मंत्री हे, हिंदू हे, ब्राह्मण हे। त अकबर के हमेशा इही नियत रहय कि कइसनो करके बीरबल ल झुकाना, कइसनो करके बीरबल के अपमान करना, अइसे ओकर उद्देश्य रहय। लेकिन वो हर बार हार जाय, हर बार बीरबल ह बाजी मार जाय। काबर? बीरबल बहुत बुद्धिमान रहिस। त दोनों अइसने जात रहे त अकबर का कहत हे, बीरबल, आज मैं एक ठन सपना देखेंव जी। बीरबल कथे, का सपना देखेस महाराज? अरे, विचित्र सपना देखे हंव। दोनों झन अलग-अलग गड्ढा में गिर गे हन। मैं गिरेंव ते गड्ढा में भारी मीठा मंदरस भरे रिहिसे, भारी सुगंध। अउ तें गिरे रहे ना, ते गड्ढा में गंदगी भरे रिहिसे, कीड़ा मकोड़ा बड़ बिलबिलावत रिहिस, भारी बदबू, तेमा तें गिरे रहे। त बीरबल कथे, सही कहत हस महाराज, इही सपना ल महूं सपनाय हंव, बिल्कुल सही कहत हस। दोनों झन गड्ढा में गिरे रहेन, तैं गिरे रहे तेमा भारी मीठा मंदरस, ओ मंदरस में तें छबड़ाय रहे, अउ मैं गिरे रहेंव तेमा गंदगी रिहिसे, गंदगी में छबड़ाय रहेंव, लेकिन दोनों झन निकलेन ना, त तें ह मोला चांटत रहे, मैं तोला चांटत रहेंव। अकबर के चेहरा मुरझा के कुम्हला गे। तो बुद्धि होना जरूरी हे, ओकरे सेती गणेश जी के पूजा अर्चना करथन। बोलिए राजा रामचंद्र की जय। गणपति देवा मोला ज्ञान दे दे गा, गणपति देवा मोला ज्ञान दे दे गा, गणपति देवा मोला ज्ञान दे दे गा, गणपति देवा मोला ज्ञान दे दे गा। राम के चरण म मोला ध्यान दे दे गा, राम के चरण म मोला ध्यान दे दे गा। गणपति देवा मोला, गणपति देवा मोला ज्ञान दे दे गा, गणपति देवा मोला ज्ञान दे दे गा। ज्ञानी अउ बुद्धि म हावंव अधुरहा, हावंव अधुरहा। ज्ञानी अउ बुद्धि म हावंव अधुरहा, हावंव अधुरहा। सुरता ल नइ जानंव मैं हा बैसुरहा, मैं हा बैसुरहा। सुरता ल नइ जानंव मैं हा बैसुरहा, मैं हा बैसुरहा। मरहा मुर्दा म परान दे दे गा, मरहा मुर्दा म परान दे दे गा। गणपति देवा मोला, गणपति देवा मोला ज्ञान दे दे गा। गणपति देवा मोला, गणपति देवा मोला ज्ञान दे दे गा। एती ओती घूमत हवे मोर मन के गति ह, मोर मन के गति ह। भौंरा कस होगे हवे मोर मन के गति ह, मोर मन के गति ह। चारों कोती घूमत हवे बिगड़े ये मति ह, बिगड़े ये मति ह। मरघा मुर्दा म परान दे दे गा, मरघा मुर्दा म परान दे दे गा। गणपति देवा मोला, गणपति देवा मोला ज्ञान दे दे गा, गणपति देवा मोला ज्ञान दे दे गा। मरघा मुर्दा म परान दे दे गा, मरघा मुर्दा म परान दे दे गा। गणपति देवा मोला, गणपति देवा मोला ज्ञान दे दे गा, गणपति देवा मोला ज्ञान दे दे गा, गणपति देवा मोला ज्ञान दे दे गा। सियावर रामचंद्र की जय। बोलिए राजा रामचंद्र की जय। माइक वाला कहाँ है? माइक वाला कहाँ है? श्री राम, श्री राम। गला गला पिरा गे, मंच में आवाज ही नहीं। बोलो, थोड़ा सा घुमाए। बोलिए राजा रामचंद्र की जय। हाँ, तो मैं कहत रहेंव, बात अधूरा हो गे रिहिसे, ओला पूरा कर दंव। 11 दिन ले गणेश जी के पूजा अर्चना करथन, अउ गणेश जी महाराज जब बुद्धि देथे ना, तो हम अपन पितर मन ला याद करथन। गणेश पाख के बाद पितर पाख नइ आ जथे गा? 15 दिन ले अपन पितर मन के नाम से पूजा पाठ करथन, यज्ञ हवन, कथा कीर्तन, दान पुण्य करथन, अउ कहिथन कि हे पितर हो, हे देवता हो, हमला शक्ति दो, ताकि हम अधर्म अउ अन्याय के साथ लड़ाई लड़ सकन। अउ दे, ओकरे सेती पितर पाख के बिहाने दिन ले दुर्गा ल बइठारथन, हे माँ, हमला शक्ति दे। 9 दिन तक पूजा करथन, माता से शक्ति मांगथन, अउ जब शक्ति मिलथे न, तो 10वां दिन, दसरहा के दिन रावण ल ठठाथन। नवमी के बिहान दिन दसमी के रावण ल मारथन। धीरे धीरे 20 दिन बीत जथे, देवाली आ जथे, सबके घर में दिया जगमगा जथे, लक्ष्मी आ करके घर में निवास कर लेथे, चारों डहर उजाला ही उजाला, प्रकाश ही प्रकाश, है ना? सुख अउ समृद्धि हमर जीवन में आ जथे। अरे, यही तो हमर जीवन के परम अउ चरम लक्ष्य हे। हमर जीवन में हरियाली आ जाए, खुशहाली आ जाए, हम बुद्धि से काम करन, विवेक से काम करन, अपन पितर मन ला, पूर्वज मन ला याद करन अउ शक्ति प्राप्त करन। शक्ति प्राप्त करे के बाद अधर्म अउ अन्याय के साथ लड़ाई लड़न अउ हमर जीवन में ज्ञान के प्रकाश आ जाए, उजाला आ जाए, सुख समृद्धि हमर जीवन में आ जाए, यही तो लक्ष्य हे ना। त कतेक बढ़िया बना हे 12 महीना ला हमर सियान मन ह। पर का करबे, आजकल तो अब तिहार बार ह घलो तिहार सही नइ लागे। हाँ, आदमी मन के खान पान, रहन सहन, बोल चाल अतका प्रदूषित हो गे हे, अतका गंदा हो गे हे कि झन पूछ, सज्जन आदमी के गली में चलना अब मुश्किल हो गे हे। हाँ। 12 महीना एके ठन तिहार बरोबर लागथे, होली बरोबर। मने आदमी मन के आचरण ह अतेक दिनों दिन गिरते जात हे, पतन के ओर जात हे कि मत पूछो। थोड़ा बहुत दो चार सज्जन बचे हे, उकर चलबे नइ करे, उकर कोई सुनबे नइ करे। हाँ, एक कहावत हे ना, आलसी आदमी रात दिन सोथे, अउ मेहनत करइया बर इतवार कहाँ होथे? आलसी बर तो रोजे इतवार हे, रोज छुट्टी मारत हे। अब मेहनती ह इतवार के घलो अपन रोजी रोटी ल कइसनो करके जमा डरथे। तो आलसी आदमी रात दिन सोथे, मेहनत करइया बर इतवार कहाँ होथे? अरे उही ल मिलथे जेकर तकदीर में लिखाय हे, सबो के किस्मत में सुख के भंडार कहाँ होथे? बड़े के संग मत कर, एकर ले कुछुच नइ मिले। जइसे खजूर के पेड़ में छतनार कहाँ होथे। अपंगहा जिंदगी बर हिम्मत ह बैसाखी ए। ढेखरा के बिना भइया नार कहाँ होथे। मंद मउहा मारपीट हुल्लड़ के होरी देवारी, अरे पहिली सही अब प्रेम के तिहार कहाँ होथे, पहिली सही अब प्रेम के तिहार कहाँ होथे। त हम अपन गलत आचरण से सब ल धूल धूसरित कर डारे हन, मिटा डारे हन। जरूरत हे एला उजराय के अउ अपन पूर्वज मन के बताए हुए रद्दा ल अपनाय के। सज्जनों, ये रामचरित मानस भी हमर पूर्वज मन के ही गाथा ए, महापुरुष मन के गाथा ए, जेन ह पल पल में हमला दिशा प्रदान करत। राम, है ना, हमर जीवन के आदर्श कोन ए? राम, मर्यादा पुरुषोत्तम राम, धर्मात्मा राम। ये दो अक्षर के नाम में अतेक रहस्य भरे हे कि पूछो मत। रा याने रास्ता और म याने मंजिल। आज आदमी रास्ता ल ही भूल गे हे, त मंजिल ल कहाँ प्राप्त करही? भटक गे हे आज आदमी। रद्दा हे अब्बड़, अउ दू ठन हे पाँव, मैं कोन डहर जांव, नइ चिन्हावे मोर गांव, मैं कोन डहर जांव, नइ चिन्हावे मोर गांव। आदमी चलत जात हे, लेकिन कहाँ जाना हे ये भी पता नहीं हे ओला, रास्ता भी पता नहीं हे, तो मंजिल ल कहाँ ले पाही? थोड़ा सा उत्ती डहर गिस, तहने कनी बुड़ती डहर गिस, फेर लहुट गे रक्सेल डहर रेंगे ल धरलिस, ओती लहुट के तहन फेर अलग दिशा में चलिस। अइसने करत करत जिंदगी ह बीत जथे, पर ओला मंजिल नइ मिले। हाँ, एक बार हवाई जहाज में गड़बड़ी आ गे। चलाने वाले पायलट हे, तौन यात्री मन ल कथे कि भैया, सावधान हो करके सुनो, दो समाचार है, एक सुखद समाचार है और एक दुखद समाचार है। अब यात्री मन सावधान हो गे, किहिन सुखद समाचार का हे, दुखद समाचार का हे। तब पायलट हे तौन बताथे, दुखद समाचार ये हे कि ये हवाई जहाज में जो दिशा सूचक यंत्र हे वो खराब हो गे हे। मने दिशा नहीं बतावत हे अब, इमे जो दिशा सूचक यंत्र हे वो खराब हो गे, दिशा नहीं बतावत। ये ह दुखद सूचना हे, कोन डहर जात हन ते पता नहीं हे। अउ सुखद समाचार, सुखद समाचार ये हे कि हम कोनो डहर जात होबो, बल्कि हमर जहाज भारी तेज गति से जात हे, बहुत रफ्तार से जात हे, ये हे सुखद समाचार। अब भला बताओ, न तो दिशा के पता हे अउ न लक्ष्य के पता हे, पर हम तेज गति से जात हन, तेज गति से जात हन, अउ मंजिल के कोई ठिकाना नहीं हे। तो ये ह प्रगति नहीं, उन्नति नहीं, बल्कि ये ह विनाश हे, दुर्गति हे। पहले तय करो कि जाना कहाँ हे, फिर रास्ता में चलो जी। तो राम ल धर ले, ये रा अक्षर ह रास्ता बताही और म अक्षर ह मंजिल तक पहुँचाही, तब तोर जीवन में सुख शांति आही, है ना? चलो, आओ, केवट प्रसंग में चर्चा करे के आदेश मिले हे। थोड़ा समय केवट जी के प्रसंग में चर्चा करबो। वैसे ये केवट के प्रसंग ह रामचरित मानस में बिल्कुल छोट हे, लेकिन केवट बड़ा रोंठ हे, चरचरहा ओकर गोठ हे, जेला सुने के बाद भगवान लोटपोट हे। सुनि केवट के बैन प्रेम लपेटे अटपटे, बिहसे करुणा ऐन चितई जानकी लखन तन। भगवान राम ला 14 वर्ष के लिए वनवास हो गे। राम लक्ष्मण सीता के वनवास हो गे। धर्मराज दशरथ जी के स्वर्गवास होगे, अयोध्यावासी मन उदास होगे, निराश होगे, अउ बनवासी मन के जीवन में हर्ष अउ उल्लास होगे। राम के आगमन के समाचार सुन करके वनवासी मन बड़ा मगन होगे, प्रसन्न होगे। तो वास्तव में राम जी के बनवास काबर होइस? अयोध्या में तीन कमी होगे, तीन कमी। अब का का तीन कमी होगे? तो काम, क्रोध अउ लोभ, ये तीन चीज वहां पैदा होगे। अब यही तीनों के कारण तीन झन ह निकल गे। काम के कारण राम निकल गे, क्रोध के कारण सीता निकल गे, अउ लोभ के कारण लक्ष्मण निकल गे। राम का हे ज्ञान, जहां काम रहिथे ना, वहां ज्ञान नहीं ठहरे, ज्ञान ह निकल जाथे। सीता का हे शांति, आदमी के अंदर में अगर क्रोध हे तो वहां शांति नहीं रहे, शांति भी निकल जाथे। लक्ष्मण का हे वैराग्य, आदमी के जीवन में जब लोभ आथे ना, तो त्याग अउ वैराग्य हे तेन ओकर जीवन से दूर चले जाथे। तात तीन अति प्रबल खल, काम क्रोध अर लोभ। तो हमर जीवन के सबसे बड़े शत्रु यही हरे, काम क्रोध लोभ। हमर हृदय में राम नइ हे, एकर मतलब का हे कि हमर अंदर में काम हे, तेकर सेती राम दूर चले गे हे। हमर अंदर में शांति नइ हे, काबर हम क्रोधी हन, तेकर सेती शांति नइ मिलत। हमर अंदर में त्याग नइ हे, एकर मतलब अंदर में लोभ भरे हुए हे, लालच भरे हुए हे, त कहाँ ले त्याग करबे तैं? ओकरे सेती केहे हे, काम वासना म तैं ह होए, हीरा बरोबर तन ला खोए, क्रोध में आके गारी बखाने, मीठ बोली ला तैं नइ जाने, लोभ में आके लुलवा होगे, मरे के बेरा पछताबे रो के। त राजा दशरथ में काम पैदा होगे, तेकर सेती राम निकल गे। कैकेयी में क्रोध पैदा होगे, तेकर सेती माता सीता निकल गे। अउ मंथरा में लोभ पैदा होगे, तेकर सेती लक्ष्मण जी महाराज निकल गे। अब कहाँ आ गे? जहाँ काम क्रोध लोभ नहीं हे, वहाँ आ गे। अब केवट के पास काम क्रोध लोभ नहीं हे। अरे जहाँ त्याग प्रेम सहकार नहीं, अरे छोड़ चलो उस गांव को। जहाँ दया प्रेम सहकार नहीं, छोड़ चलो उस गांव को। जहाँ प्रेम की दरिया बहती हो, ले चलो हमारे नाव को, ले चलो हमारे नाव को। त केवट के जीवन में न तो काम हे, न क्रोध हे, न लोभ हे, तीनों दोष से बिल्कुल दूर हे केवट ह। अउ गंगा किनारे बइठे हे, ये गंगा किनारे का ये भक्ति के घाट, अउ भक्ति के घाट, समर्पण के घाट में बइठे भगवान के इंतजार करत हे। बैठे हैं तेरे राह में निहारना होगा, तुम तो पतित पावन हो तारना होगा। पापियों की लाइन में हम किसी से कम नहीं, हमसे मुकाबला करने है किसी में दम नहीं। दीन बंधु हो तो उद्धारना होगा, बैठे हैं तेरे राह में निहारना होगा, बैठे हैं तेरे राह में निहारना होगा। बोलिए राजा रामचंद्र की जय। हिरदे ल छुई जाय तुलसी के वाणी, गजब मोला भाय गा राम के कहानी। हिरदे ल छुई जाय रे तुलसी के वाणी, गजब मोला भाय गा राम के कहानी। बड़े बड़े पथरा, बड़े बड़े पथरा होवय पानी पानी, हिरदे ल छुई जाय तुलसी के वाणी, गजब मोला भाय गा राम के कहानी। हिरदे ल छुई जाय रे तुलसी के वाणी, गजब मोला भाय गा राम के कहानी। राम सिया दोनों के बड़ सुंदर जोड़ी। राम सिया दोनों के बड़ सुंदर जोड़ी। चंदा ला जइसे हो लागे चकोरी। राम सिया दोनों के बड़ सुंदर जोड़ी। चंदा ला जइसे हो लागे चकोरी। राजा जनक ससुरा, राजा जनक ससुरा, सासु नैना रानी, हिरदे ल छुई जाए तुलसी के वाणी। गजब मोला भाए गा राम के कहानी। बड़े बड़े पथरा, बड़े बड़े पथरा होवय पानी पानी, हिरदे ल छुई जाए तुलसी के वाणी। गजब मोला भाए गा राम के कहानी। सबरी के माया अउ केंवटा के प्रेम। सबरी के माया अउ केंवटा के प्रेम, गिधवा के भक्ति अउ कागा के नेम। सबरी के माया अउ केंवटा के प्रेम, गिधवा के भक्ति अउ कागा के नेम। शिव शंकर बोले, शिव शंकर बोले, जेला सुनत हे भवानी, हिरदे ल छुई जाए तुलसी के वाणी। गजब मोला भाए गा राम के कहानी। बड़े बड़े पथरा, बड़े बड़े पथरा होवय पानी पानी, हिरदे ल छुई जाए गा तुलसी के वाणी। गजब मोला भाए जी राम के कहानी, हिरदे ल छुई जाए तुलसी के वाणी। गजब मोला भाए गा राम के कहानी। सियावर रामचंद्र की जय। एक माता जी की ओर से 51 रुपया श्रद्धा सुमन रामचरण में समर्पित है। हृदय से नमन, हृदय से वंदन। तुलसी पंछी के पिए सरिता घटे न नीर, धर्म किए धन ना घटे, कह गए संत कबीर, कह गए संत कबीर। बोलिए राजा रामचंद्र की जय। तो जैसे ही भगवान गंगा किनारे गीस और केंवट से नाव के मांग करथे, मांगी नावन केंवट आना। तो केंवट घलो कहिस कि कहई तुम्हार मरम मैं जाना। अच्छा देखो, भगवान राम ह कतेक विनम्रता पूर्वक मांगत हे, मांगी नावन केंवट आना। ए भैया केंवट, तोर डोंगा ल लान, हमू मन ल बइठार, अउ ये पार ले ओ पार उतार। केंवट सुनिस न तो समझ गे, अउ कहिथे कि मैं तोर मरम ल जान डरेंव महाराज। अच्छा, का मरम ल जाने? केंवट कथे, सबले पहिली तो ये मरम ल जान डरेंव कि तैं कोई साधारण मनुष्य नो हस। अवतारी अस, अवतारी ईश्वर अस, ये ल मैं जान डरेंव। अतका तोर वाणी में मिठास हे, अतका तोर बात में आदर और सम्मान छिपे हुए हे मोर जैसे व्यक्ति के लिए। एक घाट में नाव चलाने वाले छोटे से नौका वाले बर तोर मन में अतका प्रेम हे और अतका सरलता पूर्वक बोलत हस महाराज, ये तोर विनम्रता ही बता दिस कि तैं ईश्वर अस। नहीं तो आजकल आदमी ह अइसे टेड़गा इंठहा गोठियाथे, देखो, आप शहर में घलो जाबे नहीं, त बड़े-बड़े सेठ, बड़े-बड़े रुपया पैसा वाले मन ह मोटर गाड़ी वाले मन ला अइसे हीन भावना से देखथे। ऑटो रिक्शा वाले ला या अउ अन्य वाहन वाले ला हीन भावना से देखही। अउ का कही, "ए रिक्शा, बस स्टैंड जाना है का? ए रिक्शा।" जना मना वो रिक्शा हे, वो रिक्शा चलाने वाला घलो नहीं कहय, भैया कहना तो दूर के बात हे, "ए रिक्शा," अइसे कहिथे। भगवान राम हे तउन सचमुच में अपन राज्य में प्रवेश करत हे, अउ ये राम राज्य के प्रथम नागरिक केवट हा, अउ नागरिक के साथ, प्रजा के साथ कैसे व्यवहार करना चाहिए, राम जी से सीखो। आज आदमी थोड़े से पद पाके फूल जथे, मर्यादा ल भूल जथे अउ अपन प्रजा के साथ दुर्व्यवहार करना शुरू कर देथे, प्रजा के शोषण करना शुरू कर देथे। पर राम एक अइसे राजा हे कि देखो, प्रजा से मिलते ही कतेक मीठा बोलत, कतेक मधुर व्यवहार करत। नहीं तो सोचो, एक छोटे से निम्न व्यक्ति केवट अउ तीनों लोक 14 भुवन के मालिक स्वयं भगवान राम, दोनों में कतका अंतर हे, हैं? पर व्यवहार ल देख, एक छोटे से प्रजा के साथ भी कतका मधुर व्यवहार करत। अब आज कहाँ पाबे भैया, आज तो ये सत्ताधारी मन सत्ता सिंहासन ला प्राप्त करते ही प्रजा ला कुछ नहीं समझे। हाँ, उल्टा प्रजा के अधिकार ला छीनथे, प्रजा मन के शोषण करथे। ओकरे सेती तो समाज में आज अशांति छाए हुए हे। करो भला विचार, अब का होही देश के, अइसे लागथे ये चोरहा मन ह नाश करही लेस के। हाँ, जनता मरे भूख, तब नेता खाए ठेस के, अउ आनी बानी खवई में बीमारी धरे हे गैस के। करो भला विचार, अब का होही देश के, अइसे लागथे रोगहा मन ह नाश करही लेस के। तो आज के राजा मन के यही हाल हे, प्रजा ल लूटना, छीनना, प्रजा के, है ना, सुख दुख के जरा भी ध्यान नहीं रखे, केवल अपने भोभास ल भरे में लगे हे। जय जगदीश हरे स्वामी, जय जगदीश हरे। जनता मरे ते बाँचे, मोर दोंदर ह भरे। अउ रात दिन अपने दोंदर ल भरे में लगे हुए हे। तो राजा होना तो राम जैसे होना चाहिए, जो प्रजा के साथ कैसे व्यवहार करत हे। अउ केवट भी साफ कह दिस कि महाराज, तोर चरण में धूल हे, धुर्रा में जादू हे, पथरा ह नारी बन गे। अब पथरा असन कड़ा चीज ह नारी बन गे, त मोर डोंगा का ठिकाना? एक कनी छुआही तहन नारी बन जही, अउ नारी का बनही, मोर लिए भारी बीमारी बन जही। एक तो एक झन घरवाली, दू झन लइका ल दे पोसत हंव, अउ इहो कोनो नारी हो गे, तो रोजी रोटी के साधन अलग जाही, अउ घर में बीमारी अलग बढ़ जाही, सउत सउत के झगरा अलग चालू हो जाही। अउ नारी ह मौत ल स्वीकार कर लेथे, लेकिन सौत ल स्वीकार नहीं करे। तेकर सेती तोर पाँव ल धोवा ले, बिना तोर पाँव ल धोए मैं पार नहीं लगांव। जो प्रभु पार अवसि गा चहहु, मोहि पद पदुम पखारन कहहु। चहहु त कहहु, ये तोर ऊपर हे भई। अगर आप ला पार जाना हे, त फेर मोला कहव कि ए केवट, चल भैया, पाँव ला धो, पार लगा, अइसे कहव, तब मैं धोहूँ। मैं जबरदस्ती तुम्हर पाँव धोए बर सधाय नइ हंव। मोर गरज नइ परे हे, ये तुम्हर गरज हे। लक्ष्मण गुस्सा कर करके देखत रहय, ये केवट ल तो देख घमंडी ला, मोर प्रभु के आज्ञा पालन करे बर 33 कोटि देवता जोहत हे, अउ एला एक कनी पार लगा दे कहत हे, तेमा अतका अँटियावत हे। गुस्सा गुस्सा देखत रहय लक्ष्मण ह। केवट के नजर पड़ गे, अच्छा, डर्राही कहत होबे त मैं डरने वाला नइ हंव। राम जी ला कहे लगिस केवट कि प्रभु देख दे, तोर छोटे भाई मोला बहुत क्रोध करके देखत हे। पर एक बात सुन ले महाराज, पद कमल धोई चढ़ाई नाव न नाथ उतराई चहंव। मोहि राम राउर आन दशरथ सपथ सब साँची कहंव। बर तीर मारहि लखन पे जब लगिन पाय पखारिहंव। तब लगिन तुलसीदास नाथ कृपालु पार उतारिहंव। तब लगिन तुलसीदास नाथ कृपालु पार उतारिहौं। मोला तोर पिता महाराज दशरथ जी के सौगंध हे, जइसे तोर पिताजी प्रतिज्ञा वाला हे ना, वइसने महूं प्रतिज्ञा कर ले हंव, भले प्राण जाही जाही, लेकिन पांव धोए बिना पार नइ लगांव। भले तोर भाई मोला मार दिही त मार दिही लक्ष्मण ह, लक्ष्मण के हाथ से मर जाहूं ते अउ बढ़िया फायदा के बात हे मोर लिए। समर मरन पुनि सुरसरि तीरा, राम काज क्षण भंगु शरीरा। तीन झन के मरना हा बहुत सार्थक मरना हे। तीन आदमी के मरना हा बहुत धन्य हे। काकर काकर? समर मरन पुनि सुरसरि तीरा। युद्ध के मैदान में मरने वाले हे तेन बहुत पुण्यात्मा होथे। अउ दूसरा, गंगा किनारे मरने वाले हे तेन परम गति ल प्राप्त करथे। युद्ध में राष्ट्र के हित में लड़ने वाला, लड़ के मरने वाला परम गति ल प्राप्त करथे। गंगा किनारे मरने वाले परम गति ल प्राप्त करथे अउ राम काज करते करते मरने वाले ल परम गति के प्राप्ति होथे। तो प्रभु जी, यहाँ मोर लिए सब्बो बढ़िया अनुकूल हे। युद्ध भी हो जाही लक्ष्मण के साथ, गंगा किनारे भी हे, अउ स्वयं आप यहाँ विराजे हुए हो, अउ गंगा जइसे पवित्र जगह में मोर मृत्यु होही, त ये मोर लिए बड़े सौभाग्य के बात हे। मोला मरना स्वीकार हे, लेकिन बिना पाँव ल धोए पार नइ लगांव। डोंगा म तोला राम, मैं नइ तो चघावं। डोंगा म तोला राम, मैं नइ तो चघावं। पाँव ल धोए बिना, पाँव ल धोए बिना पार नइ लगावं। डोंगा म तोला, डोंगा म तोला, डोंगा म तोला राम, मैं नइ तो चघावं। डोंगा म तोला राम, मैं नइ तो चघावं। ये बेस ल कम करना भैया, बेस ल जी, बेस ज्यादा भनभनावत। सुने हंव तोर चरण परे ले पथरा होगे नारी, पथरा होगे नारी। कतको बन गे साधु भैया, कतको ब्रह्मचारी, कतको ब्रह्मचारी। सुने हंव तोर चरण परे ले पथरा होगे नारी। कतको बन गे साधु भैया, कतको ब्रह्मचारी। बरत आगी मा, बरत आगी मा, जान बुझ के नइ झपावं। डोंगा म तोला, डोंगा म तोला, डोंगा म तोला राम, मैं नइ तो चघावं। डोंगा म तोला राम, मैं नइ तो चघावं। शंकर भोला बइहा बन के तन म भभूत रमाथे, तन म भभूत रमाथे। घर दुआरी नारी ल छोड़ तोर नाम के अलख जगाथे, नाम के अलख जगाथे। शंकर भोला बइहा बन के तन म भभूत रमाथे। घर दुआरी नारी ल छोड़ तोर नाम के अलख जगाथे। कतको कहिबे त भोले, कतको कहिबे त भोले, नइ तो पतियावंव। डोंगा म तोला, डोंगा म तोला, डोंगा म तोला राम, मैं नइ तो चघावंव। डोंगा म तोला राम, मैं नइ तो चघावंव। पाँव ल धोए बिना, पाँव ल धोए बिना पार नइ लगावंव। डोंगा म तोला, ए डोंगा म तोला, डोंगा म तोला राम, मैं नइ तो चघावंव। डोंगा म तोला राम, मैं नइ तो चघावंव। डोंगा म तोला राम, मैं नइ तो चघावंव। सियावर रामचंद्र की जय। कुछ प्रेमी मन के द्वारा श्रद्धा सुमन मिले हे। पोषण कुमार साहू के ओर से 51 रुपया भाव पुष्प। अर्जुन प्रसाद साहू द्वारा भी 101 रुपया श्रद्धा सुमन राम कथा में समर्पित हे। साहू जी ला बहुत बहुत धन्यवाद, साधुवाद। देवेंद्र साहू और निमेश साहू द्वारा भी 51 रुपया स्नेह राशि मिले हे। तुलसी पंछी के पिए सरिता घटे न नीर, धर्म किए धन ना घटे कह गए संत कबीर। ईश्वर की कृपा से 5 के 25 मिले और स्वर्ग जैसे तुम्हर घर में सुख शांति के फूल खिले, सुख शांति के फूल खिले, यही शुभकामना। प्रेम से बोलिए राजा रामचंद्र की जय। तो केवट के ये अटपटा बात ल सुन के भगवान ल हंसी आ गे। सुनि केवट के बैन प्रेम लपेटे अटपटे। अटपटे के अर्थ का होथे? अट यानी अड़े हे, अउ पाँव ल धोही तहन पटे पुटा हे। एकरे सेती राम जी ह लक्ष्मण अउ सीता डहर ल देखिस अउ मुस्कुराइस कि भई ये तो बड़ा अटपटे हे। अट माने अपन अट में अड़े हे। अब पाँव धोही तहन पटे पुटा हे, सोझ बाय नहकाही तहन। प्रेम लपेटे, केवट के शब्द में प्रेम लपटा हे। और ये प्रेम सचमुच में प्रेम छिपाए ना छिपे, कतको छिपाए के कोशिश करबे तब ले नइ छिपे। भले केवट के बात ह कठोर हे, सुनबे तो अइसे लागथे जना मना ये रेंधई करत हे, झगरही करत हे, कठोर बोलत हे, लेकिन ओकर अंदर में प्रेम हे। अब वो प्रेम ल भगवान देख डारिस। चंदैनी के अंजोर में चंदा ह छिपय नहीं, सूरज ह छिपय नहीं बादर के छाए ले। रन के मैदान में छत्री ह छिपय नहीं, दाता ह छिपय नहीं भिखारी के आए ले। चंचल नारी के नैन बान छिपय नहीं, रोग कभू छिपय नहीं कतको छिपाए ले। नंद कुमार झपट मार कतको तैं तोप डार, ये प्रेम कभी छिपय नहीं पीठ के देखाए ले, प्रेम कभी छिपय नहीं पीठ के देखाए। आकाश में कतको चंदैनी उजाए न जी, चंदा के अंजोर ल छिपाए सकही का? नहीं छिपाए सके। दिन में कतको घटा छाए, सूर्य के प्रकाश ल नहीं रोक पाए, नहीं छिपाए सके। रन के मैदान में जाके छत्री अपन आप ल नहीं छिपाए। वो सीना तान के लड़ाई लड़थे, हार जीत के परवाह नहीं करे। घर में कोनो भिखारी आगे ना, तो दयालु आदमी अपन आप ल नहीं छिपाए। दरवाजा खोल के मधुर बोल के अपन शक्ति के अनुसार जरूर दान करथे। माने दाता आदमी कभी नहीं छिपे। शरीर में कहीं रोग होगे तो एक न एक दिन प्रकट हो जाथे, वो छिपे नहीं। संत रहीम बढ़िया बात बोले हे, खैर खास खांसी खुशी, बैर प्रीत मदपान, रहीमन दाबे ना दबे, जानत सकल जहान। सियावर रामचंद्र की जय। खैर खास खांसी खुशी, बैर प्रीत मदपान। खैर माने होथे पान। भाई, कोनो आदमी पान खाही अउ मुंह लुकाही त लुका डरही का? नइ लुका सके। ओकर ओंठ ल देख के जान डरबे, ये पान खाए हे तब एकर मुंह ह ललिया हे, एकर ओंठ ह ललिया हे। खैर होगे, ओकर बाद खास, काकरो मन में खास बात हे त चेहरा से पता चल जथे। जरूर कोई खास बात हे तभे चेहरा खिले खिले हे। खैर खास और खांसी, कोनो ल खांसी आत हे, कतको मुंह ल चपकही तले एक न एक घां खांसहीच। बीमारी ल कोई नइ छिपाए सके। तो खैर खास खांसी अउ खाज, कोनो ल खजरी होगे हे अउ नइ खजवांव कही ते गलत बात। वो जान सुन के नइ खजवाही, धोखा म खजवाही, फेर खजवाही। भले बाद में अगियाही त अगियाही, लेकिन खजवाए के बेरा त खजवाहीच। ते मन नइ छिपे गा। खैर खास खांसी खाज अउ खुशी, प्रेम ह नइ छिपे। काकरो से बैर हे तउनो ह नइ छिपे। हाँ, दुश्मनी ह अउ प्रेम ह नइ छिपे। भाई, कोनो आदमी ह शराब पी करके छिपाहूं कही, छिपा डरही का? नइ छिपा सके। ओकर आव भाव अउ टेड़गा बेड़गा रेंगना से पता चल जथे, एल चढ़ गे हे। जहाँ पाँव ह अउ जबान ह लड़खड़इस नहीं, तहन समझ जा एल चढ़ गे हे। अउ कतको छिपाए के प्रयास करही, नइ छिपा सके। वइसने प्रेम हरे, प्रेम ल लाख छिपाए के प्रयास कर, पता चल जथे। अउ भगवान ल प्रेम ही चाहिए, अउ कोई दूसरा चीज नहीं चाहिए। राम ही केवल प्रेम प्यारा, जान लेही जो जान निहारा। प्रेम का मैं भूखा हूँ, प्रेम जगत में सार है, और प्रेम से जो मुझको भजे तो भव से बेड़ा पार है। प्रेम बिना कोई कुछ भी दे, मैं कभी लेता नहीं, और प्रेम से एक फूल दे तो मुझे स्वीकार है। अन्न धन वस्त्र भूषण कुछ न मुझको चाहिए, बस आप हो जाइए मेरे, यही मेरा सत्कार है। प्रेम का मैं भूखा हूँ और प्रेम जगत में सार है। तो देखो, केवट ह भगवान ल अपन प्रेम जाल में फंसा दिस अउ रोवत रहिस तेला हंसा दिस। अयोध्या ले निकलिस ना तो एकदम रोहांसी। काबर कैकेयी माता के उसने आज्ञा हे, तापस बेस विशेष उदासी, 14 बरस राम बनवासी। तपस्वी के वेश धर के उदास भाव से 14 वर्ष तक राम जी जंगल में निवास करे, ये माता कैकेयी के आदेश हे। त अयोध्या ले निकले हे ना त एकदम उदासी। अउ यदि केवट करा आइस तहन कहाँ के उदासी, राम जी ला आगे हाँसी। त केवट हा भगवान राम ल अपन प्रेम में फंसा दिस अउ हंसा दिस, अउ जहाँ हंसे तहन फंसे जी। अब फंस गे भगवान राम प्रेमी के जाल में। भगवान ल फंसाना हे त यही एक तरीका हे। जाति पाति कुल धर्म बड़ाई, धन बल परिजन गुण चतुराई, भक्तिहीन नर सो होई कैसा, बिनु जल बारिद पेखी तैसा। भगवान ला जाति पाति, धन दौलत, है ना, पद प्रतिष्ठा से मतलब नहीं हे, वोला मतलब हे निर्मल प्रेम से, है ना। प्रेम चाहिए परमात्मा ला। ओकरे सेती कहे हे, प्रेम प्रेम सब कोई कहे, पर प्रेम न जाने कोय। अरे जो जानत है प्रेम को, तो प्रेमी के होय। प्रेम करिस प्रहलाद ह कि बरत आगी बुझा गे, अउ रोम नी जलिस भक्त के, होलिका जल के भुंजा गे। प्रेम से मीरा नाचिस गाइस, देखिस सबो शहर ह, अउ देखइया मन देखत रहि गे, अमृत हो गे जहर ह। सूरदास के तमूरा के तार करे झनकार, प्रेमी संग म नाचे बर आगे जगत के पालनहार। अरे मूरख गंवार, तहूं तोर सुर ल संवार, प्रेम से परमात्मा ल पुकार, नहीं फेर बोहाबे धारे धार, बोहाबे धारे धार। बोलिए राजा रामचंद्र की जय। छम छम नाचे रे मीरा, झुम झुम के गावे कबीरा। छम छम नाचे रे मीरा, झुम झुम के गावे कबीरा। करताल बाजे बही सही नाचे, पी के हरि नाम के मंदिरा। करताल बाजे बही सही नाचे, पी के हरि नाम के मंदिरा। छम छम नाचे रे मीरा, झुम झुम के गावे कबीरा। छम छम नाचे रे मीरा, झुम झुम के गावे कबीरा। साधु मन के संग मा रंग गे राम के रंग मा। साधु मन के संग मा रंग गे राम के रंग मा। मीरा बाई माते हे पी के भक्ति के भंग मा। मीरा बाई माते हे पी के भक्ति के भंग मा, पी के भक्ति के भंग मा, पी के भक्ति के भंग मा। मन मा मगन हे, साँचा लगन हे, पागे हरि नाम के हीरा। मन मा मगन हे, साँचा लगन हे, पागे हरि नाम के हीरा। छम छम नाचे रे मीरा, झुम झुम के गावे कबीरा। छम छम नाचे रे मीरा, झुम झुम के गावे कबीरा। सूरज के बाजे तमूरा, तोर बिना जिनगी अधूरा। सूरज के बाजे तमूरा, तोर बिना जिनगी अधूरा। टूट गे रे तुलसी के माया, आशा होगे रे पूरा। टूट गे रे तुलसी के माया, आशा होगे रे पूरा, आशा होगे रे पूरा, आशा होगे रे पूरा। मन मा मगन हे, साँचा लगन हे, टूट गे जगत के जंजीरा। मन मा मगन हे, साँचा लगन हे, टूट गे जगत के जंजीरा। छम छम नाचे रे मीरा, झुम झुम के गावे कबीरा। छम छम नाचे रे मीरा, झुम झुम के गावे कबीरा। हरि भजन ला तैं गा लेबे गा, चोला तर जाही भैया, जय सिया राम। काया तर जाही भैया, जय सिया राम। मानस गंगा म नहा लेबे गा, चोला तर जाही भैया, जय सिया राम। काया तर जाही भैया, जय सिया राम। गा ले गा ले हरि नाम, गा ले गा ले सिया राम। ए तन के नइये ठिकाना, गा ले गा ले हरि नाम, गा ले गा ले सिया राम। ए तन के नइये ठिकाना, ए तन के नइये ठिकाना, जीवन के नइये ठिकाना। ए तन के नइये ठिकाना, जीवन के नइये ठिकाना। गा ले गा ले हरि नाम, गा ले गा ले सिया राम, ए तन के नइये ठिकाना। गा ले गा ले हरि नाम, गा ले गा ले सिया राम, ए तन के नइये ठिकाना। जीवन के नइये ठिकाना, ए तन के नइये ठिकाना। सियावर रामचंद्र की जय। सुनि कृपाल कृपा सिंधु बोले मुस्काई, सोई कर जेहि तव नाव न जाई। जय रामा। बेगि आनि जल पाय पखारू, होत विलंब उतारहि पारू। जय रामा। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। जय रामा। हो रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। जय रामा। जे हर गावै पावन नाम, ते कर बन जावै सब काम। जय रामा। जे हर गावै पावन नाम, ते कर बन जावै सब काम। जय रामा। सियावर रामचंद्र की जय। कृपा सिंधु बोले मुस्काई। वास्तव में भगवान कृपा सिंधु हे, ओकर करुणा, ओकर कृपा के कोई थाह नहीं हे। मुस्कुरा करके बोलिस अउ कहिथे कि भैया केंवट, तैं उही उपाय कर जेकर से तोर डोंगा ह नारी झन बने। त केंवट कथे, महाराज, पहेलिया झन बुझा, का करना हे तेला साफ साफ बता। त केंवट कथे, भगवान कथे, अरे धोहूं कहत हस तब धो न रे भई। बेगि आनि जल पाय पखारू, होत विलंब उतारहि पारू। जल्दी जल ले आ अउ जल ला करके हमर पाँव ला धो ले अउ फिर पार लगा जल्दी। बेगि विलंब, है ना, विलंब मत कर। केंवट कथे, ये महाराज, ये विलंब शब्द ह तुंहर रघुकुल बर ठीक नहीं हे, है ना? बेगि आनि जल पाय पखारू, होत विलंब उतारहि पारू। विलंब होवत हे, जल्दी कर, अइसे कहत हस तैं हा। अउ वइसने तोर पिताजी ह घलो कहिस, तोर गुरुजी घलो कहिस, बेगि विलंब न करी नृप, साजी सबही समाज। महाराज दशरथ जी राम ला राज्याभिषेक दे के तैयारी करिस। गुरुजी ल कथे, गुरुजी, एकर बर मुहूर्त कब हे, शुभ घड़ी कब हे? गुरुजी कथे, बेगि विलंब न करी नृप, विलंब मत कर, जल्दी कर, अइसे कहिस। अउ ओह 14 साल बर टल गे। वइसने तहूं कहत हस, विलंब झन कर, जल्दी धो कहिके, त ते जतके जल्दी लउहाबे, ओतके अउ देरी होही महाराज। अउ सही बात हे, दू चार झन के काम ह नहीं, एकदम मनगरजीच रथे। ते कतको जोजिया, कतको लउहा, वो जब करही त अपन मन से। कोन कोन हरे? त नाऊ लोहार दर्जी, बात करे अलगरजी, अउ काम करे मन मर्जी। हाँ, नाऊ, लोहार अउ दर्जी, एमन बात ल भले अलगरजी करही, लेकिन काम ल तो मन मर्जीच करही। नाऊ ठाकुर कर बइठ जाना, ले दे जल्दी एकन दाढ़ी बना दे रे भाई, गांव जाना हे मोला। आवा, आवा, बइठ, नहीं लागे, 2 मिनट लागही अइसे। अउ जहां बइठ तो गेस, तहन अइसे धीर लगहा फिजोत रही, एक एक दू दी ताग रोखत रही, अउ चेन चेन के गोठियात रही, कोन गांव जाबे, का काम से जात हस? हाँ, वो अपन मनेच के करही, काबर आधा रोखा गे हे, तहूं रेंगे नहीं सकत छोड़ के अब। हाँ, मन लागही त बीड़ी पियर रेंग दी, रहा गे कन 2 मिनट बीड़ी पियन दे के। तइसे ता, तो नाऊ लोहार दर्जी बात करे अलगरजी, वो काम करे मन मर्जी। अब भगवान ह देख बार बार ओला जोजियावत हे, अरे जासु नाम सुमरत एक बारा, उतरही नर भव सिंधु अपारा। जेकर नाम ला एक बार ले करके जीव हे तन भवसागर ले पार हो जथे, वही भगवान ह छोटे से नदी ल पार करे बर केवट के बार-बार निहोरा करत हे, है ना? सोई कृपालु केवट ही निहोरा, जेहि जग किय तिहु पग हूँ ते थोरा। जेन ह दुए पाँव में तीनों लोक 14 भुवन ल नाप डरिस, तेन ह नानकन नदिया ल नहके बर केवट ल जोजियावत, "ले न भइया, जल्दी धो ले, नहका गा," अइसे कहिके। हैं? भगवान सर्वसमर्थ हे, कतका बेरा ए पार ले ओ पार जाही त कोनो गम नइ पाही, है नी? अइसे समर्थवान ईश्वर भी प्रेमी के प्रेम में फंसे हुए हे। अब बार-बार जोजियावत, "ले न भइया, जल्दी कर न जी।" अउ केवट अपन डोंगा म बइठे हे, मुड़ी ल गड़िया हे, अउ मने मन में अपन डोंगा सन गोठियात हे, "अरे डोंगा, आज तो तोर मोर भाग जाग गे। जे मालिक ह सरी दुनिया ल पार लगाथे, वो आज तोर ऊपर सवार होही, अउ ओला मैं पार लगाहूँ।" अइसने मने मन में डोंगा सन गोठियात हे, अउ कोनो करा छेदा हो गे हे, तेल चूटत हे, कोनो करा लकड़ी ठेंसत हे, कोनो करा खीला मारत हे, काबर रेचेक पेचेक हो गे हे ना, डोंगा एकदम पुराना हो गे हे। ओकर ददा बबा जमाना के जुन्ना डोंगा ए, बेचारा केवट दूसरा डोंगा घलो नी बनवा सकत हे। त वही पुरखा के पुरखौती डोंगा ला तून तपट के रिपेयरिंग करके चलावत हे। अब भगवान बार-बार जोजियावत हे, "ले न भइया।" तुलसी जी बढ़िया उदाहरण देथे, देखो, सात लोक नीचे हे, सात लोक ऊपर हे, है ना? ये हमन हन ते तले, ओकर नीचे अतल, वितल, सुतल, रसातल, तलातल और अंत में महातल, अउ ओकर बाद फिर पाताल। ये सात तल नीचे हे अउ सात तल ऊपर डहर हावे, हैं? भगवान ह दुए पाँव में सबो ल नाप दे रिहिस हे। कति दिन? जे दिन बलि के यज्ञशाला में गे रिहिस हे, तेन दिन। बलि ह यज्ञ करत रहिस गा। हव, बलिदान नाम सुने होहू, तो बलि ह यज्ञ करत रहिस। 99 यज्ञ हो गे रहय, अंतिम 100वां यज्ञ चलत रहय, तो देवता मन ला डर हो गे, विशेष करके इंद्र ला डर हो गे। काबर? जेकर 100 यज्ञ पूरा हो जथे ना, वो स्वर्ग के अधिकारी हो जथे। अउ इही बात के भय हो गे देवता मन ला, अरे ये दानव ए, बलि ह राक्षस कुल के, है ना, विरोचन प्रहलाद कुल के ह। अउ एकर 100 यज्ञ कोनो पूरा हो जही, अउ तहन स्वर्ग में आक्रमण झन करे, ये स्वर्ग से हमन ला मार पीट के भगाए झन, त क्या किया जाए, एकर यज्ञ ह पूरा झन होवय, कइसना करके बाधा परो। त भगवान ल किथे देवता मन, "महाराज, अब तिही कुछ कर भई, तब बनही।" त भगवान ह ओदे बामन रूप बना के गिस। बामन मने बौना, छोटे से ठिगना बौना, है ना, 2-2.5 फीट के नानकन बन गे भगवान। अउ बिल्कुल छोटे से ब्राह्मण बन करके यज्ञशाला में पहुंच गे। "भिक्षा मिले बेटा बलि, सुने हंव तोला बहुत दानी ए कहिके, त दान मांगे बर आए हंव, भिक्षा मिले।" बलि ह एकदम मगन होगे, गदगद होगे अउ ब्राह्मण देवता के प्रणाम करके किथे कि हे ब्राह्मण देवता, बिल्कुल सही समय में आए हो आप। मैं यज्ञ करत हंव अउ यज्ञ के अब पूर्णाहुति के समय आ गे हे अउ यज्ञ के पूर्णाहुति में दान देना बहुत जरूरी रथे। अगर पूर्णाहुति में दान नइ देस न, त यज्ञ पूरा नइ होय, अधूरा माने जाथे ओला। तो बिल्कुल ठीक समय में आए हो, बताओ आप ला का दान चाहिए? त कथे, "बेटा, मोला कुछ नहीं चाहिए, तीन पग जमीन दे दे, तीन पग जमीन।" एक ते वइसे भी खुदे 2.5-3 फीट के हे, 3 फीट घलो नहीं हे, छोटे से 2-2.5 फीट के ये बामन भगवान हे। अब वो तीन पाँव जगह मांगत हे, "मोला तीन पाँव जमीन दे।" न, बलि ह एकदम खलखला के हाँसिस। अउ हाँस के कहिथे, "ये ह अतका बड़ हावे, अउ छोटे से 3 पाव जगह मांगत हे, आखिर ओतका ल का करबे तैं महाराज? सोना चांदी, हीरा मोती, राजपाट, धन दौलत जतका मांगना हे मांग ले, ये 3 पाव जगह मांग के मोला शर्मिंदा मत कर, मोला लज्जित मत कर, मोला दे बरोबर नी लागे।" तो बामन कहिथे, "अरे बेटा, ये धन दौलत ल, सोना चांदी ल मैं का करहूँ? मैं ब्राह्मण हूँ, बस छोटे से कुटिया बनाहूँ अउ छोटे से कुटिया बना करके भजन कीर्तन करना हे मोला।" तो बलि हे तन मन ढेरहा किहिस, "ले नाप ले त कोनो करा लगे।" नाप ले किहिस तो बामन भगवान मुस्कुराइस। हाँ, अउ कथे, "देख भाई, देहूँ कहत हस, फेर बाद में मुकरबे झन।" "नइ मुकरों महाराज, एकदम धीरोवत हस मोला, कोनो करा ल होय नाप ले।" बामन भगवान कथे, "नहीं, नहीं, नहीं, संकल्प कर ले, ले भइया, तोर कोई ठिकाना नइ हे, बदल तो नइ जबे।" ठीक ओतके बेर ओकर गुरु शुक्राचार्य आ गे। अउ शुक्राचार्य देखे दिव्य दृष्टि से तो समझ गे, "अरे, मोर चेला के साथ छल होवत हे। ये छोटे मोटे ब्राह्मण नहीं, ये स्वयं परमात्मा हरे।" बलि ल धर के दुरिहा में लेगिस अउ लेग के कथे, "ये चिन्हत हस कोन ए? ये 2.5 फीट के बौना बन के आए हे, तेला साधारण झन समझबे। हाँ, ये ईश्वर ए, परमात्मा। कहीं भी दे बर खंदबे झन।" अब सुनिस तो बलि गदगद हो गे अउ गुरु जी के चरण में गिर गे, कहे लागिस, "गुरुदेव, आज सचमुच में तुमन नी बताए रहते न, त मैं धोखा खा जातेंव। मैं का जानों ये भगवान ए कहिके, मैं तो ब्राह्मणे समझत रहेंव। पर मोर सौभाग्य ल देख, आज कतका किस्मत वाला हूँ कि दुनिया ल देने वाले दाता आज मोर पास मांगे बर आए हे। आज मोर पास जो कुछ भी हे गुरुदेव, भगवान के ही दिए हुए तो हे ना। ये संसार ल देने वाले दाता आज मोर पास मांगे बर आए हे, ये मोर कतका सौभाग्य हे।" अब वास्तव में दाता एक राम, भिखारी सारी दुनिया। राम ही एक दाता हे। धरती हे तोर खेती डोली, अंबर ह घर दुआर हे, तोर ले बढ़ के दुनिया मा अउ कोन मालगुजार हे, अउ कोन मालगुजार हे। ब्रह्मा हवे तोर सौंजिया, विष्णु ह रखवार हे, अउ सबो फसल के तोर लुवइया शंकर ठेकादार हे। तोर ले बढ़ के दुनिया में अउ कोन मालगुजार हे। धरती हे तोर खेती बारी, अंबर ह घर दुआर हे। धरती ह तोर खेती बारी, अंबर ह घर दुआर हे, अउ चंदा सुरुज तोर दोनों बइला बड़ तगड़ा हुसियार हे। तोर ले बढ़ के दुनिया में अउ कोन मालगुजार हे। यम राजा तोर बोरा धरइया, धर्मराज तउलइया ए, अउ 33 कोटि देवता मन ह तोर घर बुता करइया ए। जउने आथे मन भर पाथे, खुल्ला तोर दुआर हे, तोर ले बढ़ के दुनिया म अउ कोन मालगुजार हे। धरती जेकर खेती खार ए, आसमान जेकर घर दुआर ए, सूर्य चंद्रमा जेकर एक जोड़ी बइला ए, ब्रह्मा विष्णु महेश जेकर घर के नौकर, जेकर घर के सौंजिया ए, 33 कोटि देवता जेकर घर के नौकर चाकर बनिहार ए, संसार में जतका प्राणी हे जेकर द्वार में झोली फैलाए खड़े हे, आज वही ईश्वर हे तौन बलि के दरबार में झोली फैलाए खड़े हे। आज तो मैं जी भर के दिहां गुरुदेव, नइ जानत रहतेंव भले नइ देतेंव, अब तो दिल खोल के दिहां। शुक्राचार्य गुस्सा गे, जा रे चंडाल, तोर सब नाश हो जाए कहिके। देखो, शिष्य ला अपन चेला बर, अपन धन बर मोह नइ हे, लेकिन ये गुरु ला अपन चेला के धन बर मोह हे। इकर मन के गोठ ल सुनिस नहीं गुरु चेला के, तो बामन भगवान कथे, तुमन का का फुसुर फुसुर गोठियाथो, देना हे त नइ दे जी, देना हे त बता भइया, नइ त हम जाबो कइसे। बलि कथे, नहीं, नहीं, नहीं महाराज, मैं देहूं कहि डरे हंव, नाप ले। त चल संकल्प कर, तुमड़ी ल पानी ल धर, ये जल ल धर, अउ जल ल धर के संकल्प ले कि मैं 3 पग जमीन दे बर बिल्कुल तैयार हंव, अपन वचन से नइ मुकरंव, अइसे कहिके संकल्प ले। अउ जइसे ही तुमड़ी के जल ल ढारत रहिसे, शुक्राचार्य गुरु हे तउन ठोड़ही में मेचका बन के खुसर गे, पानी निथरे झन कहिके। भगवान समझ गे, तोर एक आँखी ठीक हे, एक आँखी खराब हो गे। कुश के काड़ी ल धरिस अउ कोचक दिस। हाँ, उही दिन ले शुक्राचार्य ह काना हो गे, ओकर एक आँखी फूट गे। ज्ञान विराग नयन उरगारी। हर व्यक्ति के पास दो नेत्र हे, एक ज्ञान के नेत्र, एक वैराग्य के नेत्र। ज्ञान मतलब जानना और वैराग्य मतलब त्यागना। ईश्वर ल जाने के बाद, ईश्वर ल पहचाने के बाद भी अगर तोर जीवन में त्याग नइ आइस ना, तो समझ जा तोर ये त्याग के आँख ह खराब हो गे हे। अउ दे संकल्प पूरा हो गे। अउ अतेक सुंदर दिखत रहय गा बामन भगवान ह, ब्राह्मण देवता ह, भारी सुंदर। अउ ओला देखिस नहीं त बलि के बेटी रहिस तेन मोहा गे एकदम। हाँ, 18-20 साल के सुंदर लड़की रहिस हे बलि के। ओ बामन भगवान ला देखिस त खुश हो गे। अब ब्राह्मण देवता के, है ना, सुंदरता ला देख के मगन हो गे, भगवान से प्रार्थना करत हे मने मन में, हे भगवान, अभी अभी मोर बिहाव होने वाले हे, मंगनी हो हे, बिहाव होए के तैयारी हे। जब मैं बिहाव हो करके ससुरार जाहूं, त मोला एकरे सही बेटा देबे, एकरे सही गठीला गोरा बदन वाला, एकरे सही तेज वाला, प्रकाश वाला, सुंदर मोला पुत्र देबे भगवान। अइसे कहिके मने मन में भगवान ला प्रार्थना करत रहय, है ना। अब ये डहार संकल्प पूरा हो गे, त बामन भगवान ह विराट बनिस। 2.5 फीट के रिहिस ते बाढ़त, बाढ़त, बाढ़त गे धीरे धीरे, त धरती में चरण और आसमान में सिर, यहाँ वहाँ ले टेक गे, बलि के पगड़ी गिर गे। हाँ, अब भगवान एक पैर ल ऊपर डहर लमइस ना, सीधा वो पैर ह ब्रह्मलोक पहुंच गे। छह लोक ल पार करके अंतिम सातवां ब्रह्मलोक। ब्रह्मा जान डरिस भगवान के चरण के, लकर धकर अपन कमंडल में धो डरिस। अउ वही गंगा के रूप में प्रकट होइस। अउ एक पांव ल नीचे लमइस ना, तो पाताल लोक तक चले गे। दुए पांव में 14 लोक ह नपा गे, सबो सिरा गे। अब कहे लगिस, ए बलि, तीन पांव देहूं कहे हस, अउ सब कुछ दुए पांव होइस, एक पांव अउ दे। बलि कथे, महाराज, अब कुछ तो नहीं है मोर पास। भगवान कथे, अरे तीन पांव देहूं कहे हस, तोर वचन पूरा नहीं होवत हे। सोच समझ के बोलना चाही तोला। दुनिया में काकरो तीन पांव नहीं रहे, दुए पांव रथे। अब तैं तीन पांव देहूं कहे हस, तो चल दे अब। सिर ल झुका दिस बलि ह, अउ कथे कि प्रभु मैं बांचे हंव, मोला नाप ले। बलि के सिर में तीसरा चरण ल रख के भगवान ह बलि के संकल्प ल पूरा करिस। अब अतका ल देखिस नहीं तो ओकर बेटी हे तउन गुस्सा गे, एकदम आग बबूला हो गे। अतका बेरा ल का कहत रहे, हे भगवान, मोर बिहाव होही, ससुरार जाहूं त मोला एकरे सही सुंदर बेटा देबे, अइसे कहत रहिस। अब का कहत, हे भगवान, अइसना बेटा देबे ना, तेला दूध नहीं पियाहूं, जहर पियाहूं, जहर पियाहूं। मोर पिता के सब ल छीन लिस कहिके गुस्सा हो गे हे। त भगवान देख ओकर इच्छा ल भी पूरा करिस। बलि के यही बेटी हे तउन पूतना बनिस, पूतना, है ना, द्वापर युग में। अब पूतना बन के अपन स्तन में जहर भर के भगवान ल पिलाइस। अब भगवान ह ओकर जहर ल भी पी करके माँ के गति प्रदान करिस। पूतना, पूतना के अर्थ का होथे? जेकर कोई पूत नहीं है, उही हरे पूतना। पूतना, जो निसंतान है, जेकर कोई संतान नहीं, ओही ल कहे जाथे निपुत्री, पूतना। पर भगवान ओकर पुत्र बन गे अउ ओला पुत्रवती बना दिस। ओकर स्तन के जहर ल भी पी करके ओला माँ के गति प्रदान करिस। बलि हे तेन अपन आप के दान करिस, उही ला बलिदान कहे जाथे। बलि के धन दौलत सब चीज ला दान कर दिस बलि हा, भगवान के होगे, है ना, जमीन जायदाद राजपाट सब भगवान के होगे, अउ आखिरी में बलि घलो भगवान के होगे, मने अपन सब कुछ ला भगवान ला दान कर दिस अउ अपन आप ला भी भगवान ला दान कर दिस। ए हरे बलिदान। अउ आजकल आदमी मन कुकरी ल बलि देथे, बोकरा ल बलिदान देवत हे, भेड़ा ल बलिदान देवत हे, त ये बलिदान नो हे, ये राक्षसी दान हे। हाँ, कोई भी देवी देवता ह बलि नहीं मांगे, कोई जीव ल नहीं मांगे भगवान ह या देवी देवता ह। अरे देवता मन जन्म देने वाला हे जी, काकरो बलि लेने वाला नहीं हे। आदमी आज अतका स्वार्थी अउ मतलबी हो गे हे कि अपन स्वार्थ के लिए वो दूसर के बलि चढ़ाथे। अरे बलि चढ़ाए बर हे त अपन आप ल दान कर ना, अपन आप हेच ल पूछ के चढ़ा भगवान में। बलि अपन आप ल दान करी तइसने अपन आप के दान कर। पूजा के नाम में, सेवा के नाम में कोई जीव जंतु ल मारना काटना ये महापाप हे, महापाप। तोर पाँव में अगर छोटे से कांटा गड़ जथे त कतका दर्द अउ पीड़ा होथे, सिहर जथस। अउ कोई भी जीव जंतु ल बड़ा प्यार से पालथस, बेटी बरोबर बड़ा प्यार से पालथे। देख तो भला आदमी कतका निर्दयी हे। अउ उही थोकन बाढ़ गे ना, तहन अपने हाथ से ओकर गला में छुरी चला करके ओला मार देथे, काट देथे। त ये राक्षसी वृत्ति नो हे त काय? निर्दयी हे आदमी आज, है ना? जो भरा नहीं है भाव से, बहती जिसमें रसधार नहीं, वो हृदय नहीं है, पत्थर है, जिसमें प्राणियों के लिए प्यार नहीं, प्राणियों के लिए प्यार नहीं। त ये बलिदान नो हे भैया, ये राक्षसी वृत्ति हे जी, त्याग करो। जब अनपढ़ गंवार रिहिन हे ते जमाना में भले चलत रहिस हे, अब तो वो सब पढ़ लिख के शिक्षित हो गे, सब ला जानकारी हो गे, फिर भी कहीं कहीं ये रिवाज अभी चलथे, ये बड़ा दुख के बात हे। 9 दिन ले दुर्गा पूजा, बिहान दिन तहन मुर्गा पूजा। अउ नाम रखथे पालन, है नी? कुकरी पालन, बकरा पालन, बकरी पालन, मछली पालन, ये पालन नहीं, हत्या करई हे, हत्या। हाँ, त ये रूढ़िवादी ल खतम करो भैया, सबसे प्रेम करो, हर जीव ल जिए के अधिकार हे, जन्म दे के अउ मारे के अधिकार केवल वो परमात्मा ल हे, तोर कोई अधिकार नहीं हे। बोलिए राजा रामचंद्र की जय। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। जिनगी के नैया भैया राम जी ह पार करे। जिनगी के नैया भैया राम जी ह पार करे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। ए संगवारी रे, ए मोर भैया गा, ए संगवारी रे, ए मोर भैया गा। पीपर पाना डोलत हवे गा, पीपर पाना डोलत हवे गा। पीपर पाना डोलत हवे गा, पिंजरा मा बइठे बइठे चिरैया बोलत हवे गा हो हरे रामा। पिंजरा मा बइठे बइठे चिरैया बोल, हरे राम हरे राम, राम राम हरे हरे, हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। ए संगवारी रे, ए मोर भैया गा, ए संगवारी रे, ए मोर भैया गा। कांचा सुपारी सरो नइये गा, कांचा सुपारी सरो नइये गा, कांचा सुपारी सरो नइये गा। चार दिनिया जिनगानी के भैया भरोसा नइये गा हो हरे रामा। चार दिनिया जिनगानी के भैया भरोसा नइये गा हो हरे रामा। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे, हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। जिनगी के नैया भैया राम जी ह पार करे, जिनगी के नैया भैया राम जी ह पार करे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे, हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। राम गाले हो राम गाले, राम गाले हो राम गाले, राम गाले राम गाले गाले गा, जीवन के मुक्ति बना ले। राम गाले राम गाले गाले गा, जीवन के मुक्ति बना ले। चोला नहीं तो मिले दोबारा, काया नहीं तो मिले दोबारा, ओ चोला नहीं तो मिले दोबारा, काया नहीं तो मिले दोबारा, जाए के रद्दा बना ले। राम गाले राम गाले, राम गाले हो राम गाले, राम गाले हो राम गाले, राम गाले राम गाले गाले गा, जीवन के मुक्ति बना ले। राम गाले राम गाले गाले गा, जीवन के मुक्ति बना ले, जीवन के मुक्ति बना ले, जीवन के मुक्ति बना ले, जीवन के मुक्ति बना ले। सियावर रामचंद्र की जय। केवट राम रजाय सुपावा, पानी कठौता भरि ले आवा। कुछ प्रेमी मन अपन भाव पुष्प भेजे हे। केशव साहू द्वारा 51 रुपया श्रद्धा सुमन, स्वर्गीय भगत राम यादव के ओर से 51 रुपया और स्वर्गीय उमेश्वरी सुमन साहू, स्वर्गीय विशंभर विश्वकर्मा द्वारा 101 रुपया, गुप्त दान 11 रुपया, स्वर्गीय हिरेंद्र पटेल, यश पटेल के द्वारा 31 रुपया, वंशिका साहू, देविका आपके डहर ले 10 रुपया, रुद्र तन्मय यादव के ओर से भी श्रद्धा सुमन प्राप्त हे। ये 10 रुपया कि 101 रुपया हे, जो भी हो, 101 रुपया हो सकथे। बहुत बहुत आभार, धन्यवाद। और गुप्त दान 51 रुपया, रियासी निर्मलकर 51 रुपया, पवन निर्मलकर 21 रुपया, ऐश्वर्या साहू 51 रुपया, रितिका साहू 51 रुपया, देवा यादव 51 रुपया और जिगर भावना साहू द्वारा भी 51 रुपया भाव पुष्प। साथ ही दाऊलाल पटेल 10 रुपया, रेशमा साहू, दीपक साहू 50 रुपया, राजा राहुल साहू 20 रुपया, डोमार साहू आपके द्वारा 121 रुपया, नीलिमा नीलकमल साहू द्वारा 21 रुपया, स्वर्गीय श्री मेघनाथ साहू और सपरिवार के द्वारा 121 रुपया। ये जतेक भी स्वर्गीय आत्मा हे, वो सब ला परमात्मा शांति प्रदान करे, यही प्रार्थना। स्वर्गीय कृष्णा कुमार यादव, देवनारायण, किरण, कीर्ति यादव, रजनी यादव, ये सबो के डहर ले 253 रुपया श्रद्धा सुमन राम कथा में समर्पित हे। स्वर्गीय जीव ल भगवान शिव शांति प्रदान करे और परिवार ल धैर्य दे, यही मंगल भाव। गिरजाबाई साहू के द्वारा 100 रुपया, उर्मिला हर्षिता धीवर के द्वारा भी 51 रुपया और सिद्धार्थ राखी साहू मुड़पार कला के ओर से 50 रुपया, गीतांजलि देविका साहू 51 रुपया, जगदीश शांति साहू मुड़पारा कला से 50 रुपया और कुमारी बाई लखन आपके द्वारा 21 रुपया, सुधीर प्रदीप साहू द्वारा 51 रुपया भाव पुष्प, तेजल यादव 20 रुपया, प्रेम सागर माही साहू द्वारा 51 रुपया और लविनवा साहू के द्वारा 50 रुपया, पूरब कुमार वर्मा करहीडीह के द्वारा भी 45 रुपया, खुशी हेमा माया निर्मलकर द्वारा 100 रुपया, परदेसी लोधी के द्वारा भी 100 रुपया श्रद्धा सुमन, खुशबू धीवर वेद प्रकाश द्वारा 51 रुपया, शिवानिया साहू द्वारा 51 रुपया, यांशी और शिवांशी द्वारा 51 रुपया, अहिल्याबाई साहू 50 रुपया, गुप्त दान 21 रुपया, रंजना यादव 21 रुपया, राजा यादव और कुणाल के द्वारा भी 51 रुपया श्रद्धा सुमन प्राप्त हे। आप सब ल बहुत बहुत धन्यवाद, साधुवाद। तुलसी पंछी के पिए सरिता घटे न नीर, धर्म किए धन ना घटे कह गए संत कबीर। ईश्वर की कृपा से 5 के 25 मिले और स्वर्ग जैसे तुम्हर घर में सुख शांति के फूल खिले, यही शुभकामना। बोलिए राजा रामचंद्र की जय। केवट राम रजाई अस पावा, कानि कठौता भरि लै आवा। जय राम। केवट राम रजाई अस पावा, पानि कठौता भरि लै आवा। जय राम। अति आनंद उमगि अनुरागा, चरण सरोज पखारन लागा। जय राम। हो अति आनंद उमगि अनुरागा, चरण सरोज पखारन लागा। जय राम। रघुपति राघव राजा राम, समझ नहीं आवे तोरो काम। जय राम। रघुपति राघव राजा राम, समझ नहीं आवे तोरो काम। जय राम। बोल राजा रामचंद्र की जय। भगवान किहिस कि गंगा जल में मोर पाँव ल धो, गंगा जल ले आ, है ना? कृपा सिंधु बोले मुस्काई, सोई करु जेहि तव नाव न जाई, वेगि आनु जल पाँय पखारू। जल ला के मोर पाँव ल धो जी, केंवट अइसे किहिस, त केंवट का लानत हे? पानी। पानी कठौता भरि ले आवा। कठौता में पानी ल भर के लावत हे। त सजनों, पानी अउ जल में का अंतर हे जी? राम जी कहत हे जल में पाँव ल धो, अउ केंवट लानत का हे? पानी। त जल अउ पानी में कोई अंतर नहीं हे गा। उहीच ला जल कहिथन, उहीच ला पानी कहिथन, उहीच ला अंग्रेजी वाला मन वाटर कहि देथे, उहीच ला नीर कहि देथे, एके ठन के कई ठन नाम। लेकिन हे, बहुत बड़े अंतर हे। कुआं के ल पानी कहि देथन, नदिया नरवा के ल पानी कहि देथन, तरिया के ल पानी कहि देथन, लेकिन गंगा के ल कोई पानी नहीं कहे, गंगा जल कहे जाथे। गंगा जात हस त गंगा पानी ले आनबे गा, अइसे थोड़े कहिथन, गंगा जल ले आबे, अइसे कहिथन। त राम जी के कहना यही रहिस हे कि केवट, गंगा किनारे बइठे हस त गंगा जल में मोर पाँव ल धो। त केवट कथे, महाराज, ये भले तोर बर गंगा जल होही, लेकिन हमर बर तो पानी बरोबर हे, काबर हम यहाँ रोज के उपयोग करथन। हाँ, हमर घर केवटिन ह इही मछरी कोतरी ल धोवत रथे, सुखोवत रथे। हमर घर लोग लइका मन इही करा गंदगी करत रथे। बर्तन भांड़ा, कपड़ा लत्ता ल इही मांजत धोवत रथे। मतलब हमर रोज के उपयोग में आथे, तेकर सेती हमर बर पानी हे। अउ सही बात हे जी। दुरिहा जाबे तेकर मन में श्रद्धा रथे, गंगा जात हंव कहिके। अउ जेन मन उहें बसे हे ना, उंकर मन में कोई श्रद्धा नइ रहय। जे चीज ह पास में रथे ना, त आदमी ओकर महत्व नइ समझे। एक कहावत हे, बाहिर में जेकर मान सम्मान, तेकर अपने घर में अपमान होथे, अउ गांव के जोगी जोगड़ा लबरा बाहिर बर ओही भगवान होथे। हाँ, गांव में कतको बड़े ज्ञानी रहय न गा, कतको बड़े विद्वान रहय, ओकर महत्व बहुत कम रथे। काबर तीर में हे, पास में हे, तेकर सेती आदमी ओकर कदर नइ करे। अति परिचयात् अवज्ञा भवति। जे चीज हमर अति निकट में रहिथे, निश्चित ही ओकर अवज्ञा होथे, निरादर होथे। अउ दूर में ओकर बहुत कीमत होथे। हमर करा धान गहूं के कीमत जादा से जादा 20 रुपया, 25 रुपया, 30 रुपया, अउ वही विदेश जाथे त 400-500 रुपया किलो में बेचाथे। काबर वहां कमी हे, तेकर सेती महत्व जादा हे, हे न? त गांव में कतको बड़े पंडित रहय, कोन ए गा गावत हे, ओही ताय भोंगर रह, भोंगर भोंगर करत हे। अब बाहिर में जाथे नहीं त भारी ओकर पूजा होथे, ज्ञानी आहे, विद्वान आहे। दूर देश ले आथे ते मन गंगा में स्नान करथे अउ गंगा जल ला अमृत समझ के श्रद्धा पूर्वक पान करथे। दोनों हाथ ल जोड़ के गंगा के बंदगी करथे अउ गंगा के रहइया मन गंगच में गंदगी करथे। दुरिहा ल जाथे ते बंदगी करथे, जय गंगा मैया अइसे के। अउ जेमन गंगा में हे तेमन उहें जाके गंदगी करथे। त भोंदू मन बर पथरा ए, जौहरी करा हीरा के पहचान होथे। अरे गांव के जोगी जोगड़ा लबरा बाहिर बर उही भगवान होथे। घर के भात हे अउ जगन्नाथ के प्रसाद हे। जगन्नाथ जाबे नहीं त एक मुठा चिवरी भात ल 151 रुपया में लेके नानबे। प्रसाद ले जथों जगन्नाथ आए हों कहिके। अउ घर में रोज घरवाली ह एक एक थारी देथे, एको दिन दे हस 151 रुपया? हैं? ए लो, रोज प्रसाद देवत ह थारी थारी, त रोज 51 रुपया देवत जाहूं, अइसे कहिथस? रोज ल कोन कहे, महीना दिन में नी दस। काबर घर के भात हे ना, त उही जगन्नाथ गे तहन प्रसाद हे, उहां तोर भाव बढ़ जथे, श्रद्धा बढ़ जथे। तेकरे सेती केवट हे तोन किहिस कि प्रभु, तैं अयोध्या ले चल के आए हस, तोर मन में श्रद्धा हे, तोला लगत हे गंगा जल हे, लेकिन हमर बर पानी हे महाराज, पानी कठौता भरी ले आवा। अति आनंद उमगि अनुरागा, चरण सरोज पखारन लागा। केवट के जतका परिवार हे, हे ना, लइका पिचका जवान बुढ़वा सब सकला हे अउ सब झन ओसरी पारी रितोवत हे। अब केवट हे तन बढ़िया भगवान के पाँव ला प्रेम से धोवत हे। हाँ, जेला देखी तो देवता मन ला घलो जलन होवत हे। आज ते केवट जइसे पुण्यात्मा अउ कोई नहीं। बरसि सुमन सुर सकल सिहाही, यही सम पुण्य पुंज कोउ नाही। काबर केवट जइसे पुण्यात्मा कोई नहीं हे, एकर सेती कि अभी तक राम जी के पाँव ला धोए के अवसर बहुत झन ला मिले हे, लेकिन जतका समय, जतका पर्याप्त अवसर केवट ला मिले हे, ओतका कोई ल नहीं मिले हे। पहली मौका मिलिस ब्रह्मा ला, त ओहू रेंगत रेंगत, भगवान ह अइसन नापत रिहिस नहीं बलि के यज्ञ में, त ओ रेंगत रिहिस ततके धोइस अलवा जलवा। भाई, कोनो आदमी रेंगत हे, ओकर पाँव धोबे त कतेक पन धोवा जाही। त दुनिया के बनाने वाले ब्रह्मा ला अवसर मिलिस तो चलत चलत, अउ दूसरा में मौका मिलिस संसार के सबसे बड़े ज्ञानी जनक जी महाराज ला। अउ कब? जब अपन बेटी के कन्यादान करिस तब। राम और सीता के विवाह होइस, दुल्ही दुल्हा के रूप में बइठे रिहिस ना, तो ओहू जनक जी महाराज ला अंगूठा भर ला धोए ल मिलिस। हे नहीं? पाँव पखारे जाथे वर कन्या के, तो माड़ी कात में थोड़े धोथे रे भाई, अंगरी भर ला, अंगठा भर ला धोथे। तो संसार के ज्ञानी ला ओतके कन मिलिस बस। लेकिन ये केंवट ला देख, माड़ी कात ले लगर लगर के धोवत हे। हाँ, एक बार नहीं, घेरी बेरी धोवत हे, ओकर परिवार मन रिकोवत हे, तेकरे सेती देवता मन फूल के बरसा करत हे अउ जय जयकार करत हे। ये केंवट जैसे तकदीर वाला कोई नहीं हे। बोलिए राजा रामचंद्र की जय। कभी कभी भगवान को भक्तों से काम पड़े, जाना था गंगा पार प्रभु केवट के नाव चढ़े। जाना था गंगा पार प्रभु केवट के नाव चढ़े। रामे लखन सिया गंगा किनारे आगे, भैया जागे केवटा गुहा के भाग। रामे लखन सिया गंगा किनारे आगे, भैया जागे केवटा गुहा के भाग। रामे लखन सिया गंगा किनारे आगे, भैया जागे केवटा गुहा के भाग। जागे केवटा गुहा के भाग, जागे केवटा गुहा के भाग, जागे केवटा गुहा के भाग, जागे केवटा गुहा के भाग। रामे लखन सिया गंगा किनारे आगे, राजा जागे केवटा गुहा के भाग। रामे लखन सिया गंगा किनारे आगे, राजा जागे केवटा गुहा के भाग। सरी जगत के पालन करैया, भवसागर ले पार लगैया। सरी जगत के पालन करैया, भवसागर ले पार लगैया। धर के आए हे मानव शरीर, ठाढ़े हावय गंगा के तीर। धर के आए हे मानव शरीर, ठाढ़े हावय गंगा के तीर। सुन जी केवटा हमर पुकार, ओ हो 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 हो। सुन जी केवटा हमर पुकार, तीनों परानी ल कर दे पार। जागे भैया जागे केवटा गुहा के भाग। रामे लखन सिया गंगा किनारे आगे, जागे केवटा गुहा के भाग। रामे लखन सिया गंगा किनारे आगे, भैया जागे केवटा गुहा के भाग। सुने हंव तोर महिमा भारी, पथरा घलो ह बन गे नारी। सुने हंव तोर महिमा भारी, पथरा घलो ह बन गे नारी। मैं हंव स्वामी निचट गरीब, डोंगा हे जिनगी के नसीब। मैं हंव स्वामी निचट गरीब, डोंगा हे जिनगी के नसीब। डोंगा हवे मोर जिए के राज, हो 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 हो। डोंगा हवे मोर जिए के राज, पतरी भर मछरी के साग। जागे भैया जागे केवटा गुहा के भाग। रामे लखन सिया गंगा किनारे आगे, जागे देवता गुहा के भाग। राम लखन सिया गंगा किनारे आगे, राजा जागे देवता गुहा के भाग। राम जी बोले घेरी बेरी, पाँव ल धोले झन कर देरी। राम जी बोले घेरी बेरी, पाँव ल धोले झन कर देरी। सुन के केवट नाचन लागे, कुटुम कबीरा सब सकलागे। सुन के केवट नाचन लागे, कुटुम कबीरा सब सकलागे। चरण पखारे अति अनुराग, ओ हो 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 हो। चरण पखारे अति अनुराग, देवता जम्मो सराहै भाग। जागे भैया जागे देवता गुहा के भाग। राम लखन सिया गंगा किनारे आगे, जागे देवता गुहा के भाग। राम लखन सिया गंगा किनारे आगे, भैया जागे देवता, जागे देवता गुहा के भाग, जागे देवता गुहा के भाग, जागे देवता गुहा के भाग, जागे देवता गुहा के भाग। राम लखन सिया गंगा किनारे आगे, जागे देवता गुहा के भाग। राम लखन सिया गंगा किनारे आगे, जागे देवता गुहा के भाग, जागे देवता गुहा के भाग, जागे देवता गुहा के भाग, जागे देवता गुहा के भाग। राम लखन सिया गंगा किनारे आगे, भैया जागे देवता गुहा के भाग। सियावर रामचंद्र की जय। पद पखारी जलपान करी, आप सहित परिवार। पीतर पार करी प्रभु ही, पुनि मुदित गयउ लई पार। लखन सिया रामचंद्र की जय। भगवान के पद प्रक्षालन करके केवट हे तन पूरा अपन परिवार ला अमृत बांट दिस। ये कौन से अमृत हे? चरणामृत। भगवान से जुड़े हुए हर चीज ह अमृत हे। हाँ, भगवान के रूप ह घलो अमृत हे, ओला रूपामृत कहे जाथे। भगवान के नेत्र ह घलो अमृत हे, ओला नयनामृत कहे जाथे। भगवान के वाणी ह घलो अमृत हे, ओला वचनामृत कहे जाथे। और भगवान के ये चरण के रज ह घलो अमृत हे, एला चरणामृत कहे जाथे। पानी एके ठन हे सज्जनों, पानी रे पानी तेरा रंग कैसा, जिसमें मिला दो उसी के जैसा। पानी हे तौन अगर कमल के फूल में गिर जाए तो बड़ा सुगंधित पराग बन जथे। वही पानी नीम के पेड़ में गिर जाए तो कड़वा नीम बन जथे। वही पानी कहीं सीप में गिर जाए, सीप में मिल जाए तो सुंदर मोती बन जथे। वही पानी कहीं सर्प के मुंह में चले जाए तो जहर बन जथे। वही पानी हे तन भगवान के चरण से जुड़ जाए तो वो अमृत बन जथे। त केवट हे तन अपन पूरा परिवार ले अमृत बांट दिस। अउ केवट जैसे कोई बिरले ही संतान होथे गा, जेन अपन कुल के उद्धार करने वाला। केवट के 21 कुल आगे, 21 कुल पीछे पार होगे, पीतर पार करी प्रभु ही। भगवान के समस्त पितर ल पार लगा दिस, हाँ, केवट के समस्त पितर ल पार कर दिस भगवान। केवट के कुल में अब कोई अटके भटके सटके लटके नहीं हे, सब परम गति ल पा लिस। त ओकरे सेती एक कहावत हे, एक ही सूर्य काफी हे अंधकार ल मिटाए बर, एक ही फूल काफी हे चमन ल महकाए बर, एक ही दाग काफी हे दामन में लगाए बर, एक ही भूल काफी हे इंसान ल झुकाए बर, एक ही सपूत काफी हे कुल के नाम जगाए बर, और एक ही कपूत काफी हे कुल के नाम डुबाए बर। घर परिवार कुल में एक झन सपूत हो जथे ना, त पूरा कुल के नाम जागृत हो जथे, उजागर हो जथे। अउ एक झन कोनो कपूत होगे, त कपूत ह कुल के नाम ल डुबा देथे। धुंधकारी जइसे विनाशकारी औलाद होगे ना, त कुल के नाम के सत्यानाश हो जथे। जंगल के एक पेड़ ह कोनो सुखा गे हे, अउ एके पेड़ में कोनो आगी लग जही, त ओकर आगी पूरा जंगल ल जला के राख कर देथे। वइसने जेन घर में दुष्ट नालायक औलाद जन्म लेके आ जथे ना, त पूरा कुल के सत्यानाश कर देथे, ओह जला के रख देथे। अब केंवट जइसे एक झन कोनो सपूत होगे, त वो सपूत हे तन पूरा कुल के नाम उजागर कर देथे जी। अब अइसे सपूत कोई बिरले बिरले होथे, सबो घर नइ होय। एक कहावत हे ना, जंगल में पाठशाला नइ होय, न स्वर्ग में गंदा नाला नइ होय। स्वर्ग में गंदा नाला रही त स्वर्ग कहाँ कहे जाही, फेर नरक होगे ओह। त जंगल में पाठशाला नइ होय, न स्वर्ग में गंदा नाला नइ होय, न गधा के कोई साला नइ होय। ससुरारे नइ हे त कहाँ के साला पाही? गधा के कोई साला नइ होय, न माईलोगिन मन के मुंह में ताला नइ होय। कहीं बात ला नइ छिपा सके, माईलोगिन मन गोठियाई डरथे। घरवाली ले एकदम कलेचुप बता रहे, तुही भर ल बताए हव सुशीला, कोनो झन बताबे आय। नइ बतांव गोलू पापा ईमान से, अइसे कहि दिही, किरिया घलो खा दिही। अब बिहान दिन एक झन पड़ोसी ल फुसुर फुसुर बतई देथे, ये दइसे दइसे बात हे बहिनी, हमर घर गोलू पापा केहे हे, अब झन बताबे केहे, तभो ले तोल बताए हंव, ते कोनो ल झन बताबे। त वो किरिया खाथे, ईमान से दीदी नइ बतांव। अब दूसरा दिन एक झन फेर पड़ोसी ल वो रोगही बता देथे, अउ वो किरिया खावथे, झन बताबे। अउ झन बताबे कहत कहत बात ह पूरा गांव भर बगर जथे। श्राप हे ना, माता कुंती ल श्राप हे धर्मराज के, तेकर सेती पूरा नारी समाज ल लगे हे। महाभारत युद्ध के समय अर्जुन के बाण में बेधाय रहय कर्ण ह, लहूलुहान अवस्था में पड़े रहय, मौत के इंतजार करत रहय, अंतिम श्वास चलत रहय। अउ ओही समय कुंती माता रोवत रहय। भीम कथे, "ते काबर रोवत हस ओ? तोला का होगे?" त बेटा ह मरत त नी रोबो रे। ए भीम कथे, "बही पगली होगे हस का? तोर पांच झन बेटा हन, एदे सबो सही सलामत हन, कोनो ल कहीं नी होय, अउ कथे तोर बेटा ह मरत तेमा रोवत हस?" तब बताइस ह, "अरे वो कर्ण ह घलो मोरेच बेटा ए गा," अइसे। त धर्मराज भड़क गे, "रोगही नहीं तो अतका दिन ले काबर नहीं बताय? हैं? छिपा के रखे रहे, अतका दिन ले बताना चाहिए ना।" त जाव, मैं श्राप देवत हूँ, आज के बाद कोई भी नारी हे तन कहीं बात ल अपन मन में नहीं छिपा सके। अपने महतारी ल श्राप दे दिस धर्मराज ह। अब वो श्राप ला माता कुंती ल स्वीकार करना पड़िस, ओकरे सेती सब नारी मन ल लगे हे। तेकर सेती एक कहावत बने हे जी, गधा के कोई साला नहीं होय, न महिला मन के मुंह में ताला नहीं होय। सब गांव में रेलगाड़ी नहीं होय, अउ माईलोगिन मन के दाढ़ी नहीं होय। हाँ, नहीं होय भाई, हम एको झन के नहीं देखे हन। आदमी मन के हर चीज होथे, पूंछ नहीं होय, अउ महिला मन के मूंछ नहीं होय। एकरो दाढ़ी मूंछ होतिस त घर में रोज झगरा। खाना बनाए के बेरा, आगी बारे के बेरा पक्का एक परत लड़ाई होतिस अपन गोसइया संग। हमीच रोज आगी बारथन गोलू के पापा, चूल्हा म आगी सुलगाए के बेरा फूंके ल लागथे, फूंकबे तहन बंग ले बरथे, हमर दाढ़ी मेछा जरथे। अउ तोर ह जइसने के तइसने। तेकर ले 15 दिन ते खाना बनाबे, 15 दिन हम, अइसे कहिके पारी बंधाय रहितिस। पर वाह रचनाकार भगवान, तोर रचना बड़ा विचित्र हे महाराज। पुरुष मन के हो जथे, महिला मन के नइ हो। खान पान, रहन सहन सब एकेच हे, पर ओकर कृति बड़ा विचित्र हे, हे नहीं? हर आदमी संत नइ होय, पापी के पाप के अंत नइ होय, मन के इच्छा के कभी अंत नइ होय। हर बाप के बेटा ब्रह्मचारी नइ होय, सबो घर मने सती नारी नइ होय। अउ सज्जनों, सबके घर में धुंधकारी दुर्योधन जइसे कपूत नइ होय, अउ सबो के घर में केवट जइसे सपूत नइ होय, सबो के घर में केवट जइसे सपूत नइ होय। तइसे सपूत मन बिरले बिरले होथे, जेन अपन पूरा कुल के उद्धार कर देथे, कुल के नाम उजागर कर देथे। तो वास्तव में जब तक धरती रही, आसमान रही, सूर्य, चंद्रमा, पवन, पाताल रही, जब तक गंगा जमुना में पानी रही अउ जब तक राम के कहानी रही, तब तक राम के साथ में ये केवट के भी कहानी रही, राम के साथ में ये निषाद के भी कहानी रही। बोलिए राजा रामचंद्र की जय। अउ आयोजक परिवार से निवेदन, आगंतुक मंडली ला सचेत रखें, तैयार रखें। एक भजन के साथ हम अपन बात ला विराम देबो। अउ कोई मंडली हे कि नहीं हे? नहीं होही तो फिर, हैं? तो 12 बजा देबे तहन काली बर कइसे करबो हम मन? खाबो नहीं का, खाना नहीं खाए। अब 12 बज गे तहन बिहान दिन हो जाए, अइसे तइसे तो बजी जाही। अउ मंडली हे कि नहीं? नहीं, समापन करना हे। आरती हो गे, आरती हो गे, नहीं होय? तो चलो आरती तैयार करो एक भजन तक, फिर आरती अउ आरती के बाद समाप्ति अउ तुंहर बेरा टेकहीच होई जाही। बोल राजा रामचंद्र की जय। द्वापर युग मा कृष्ण कन्हैया, द्वापर युग मा कृष्ण कन्हैया, त्रेता मा रघुनंदन हे। देश के माटी, देश के माटी चंदन हे, एला बार बार मोर वंदन हे। ये देश के माटी, देश के माटी चंदन हे, ये देश के माटी चंदन हे। द्वापर युग मा कृष्ण कन्हैया, द्वापर युग मा कृष्ण कन्हैया, त्रेता मा रघुनंदन हे। देश के माटी, देश के माटी चंदन हे, एला बार बार मोर वंदन हे। ये देश के माटी, देश के माटी चंदन हे, ये देश के माटी चंदन हे। कंस के कारागार मा जनमे, खेले नंद भवन मा, खेले नंद भवन मा, खेले नंद भवन मा। बालापन मा गाय चराए, कान्हा वृंदावन मा, कान्हा वृंदावन मा, कान्हा वृंदावन मा। पापी मन ला रन मा मारे, पापी मन ला रन मा मारे, पाले कुंती नंदन हे। देश के माटी, देश के माटी चंदन हे, एला बार बार मोर वंदन हे, ये देश के माटी, देश के माटी चंदन हे, ये देश के माटी चंदन हे। त्रेता युग में जन्म लिए माँ कौशल्या के कोरा मा, कौशल्या के कोरा मा, कौशल्या के कोरा मा। कुंभकर्ण रावण खर दूषण सबल भूंजे हो रामा, सबल भूंजे हो रामा, सबल भूंजे हो रामा। पिता वचन निभाए 14 साल बसेरा बन मा, 14 साल बसेरा बन मा, 14 साल बसेरा बन मा। ऋषि मुनि के पीड़ा मिटाए, हे राम जी। ऋषि मुनि के पीड़ा मिटाए, खुशी भरे तैं मन मा, खुशी भरे तैं मन मा, खुशी भरे तैं मन मा। पापी मन ला रन मा मारे, पापी मन ला रन मा मारे, पाले अंजनी नंदन हे। देश के माटी, देश के माटी चंदन हे। एला बार बार मोर वंदन हे, ये देश के माटी, देश के माटी चंदन हे, ये देश के माटी चंदन हे। हरि गुन गाले पगला दीवाना रे, हरि गुन गाले पगला दीवाना रे, तोर जिनगी के का हे ठिकाना, तोर जिनगी के का हे ठिकाना। प्रभु गुन गाले पगला दीवाना रे, प्रभु गुन गाले पगला दीवाना रे, तोला परही दुनिया ले जाना, तोर जिनगी के का हे ठिकाना। सिया राम के भजन गुन गाना। लखन सिया रामचंद्र की जय। चलो आरती किया जाए। कुछ प्रेमी मन के द्वारा ये श्रद्धा सुमन मिले हे। पद्मा वर्मा के द्वारा 21 रुपया, जीवा वर्मा, अजीत वर्मा द्वारा 51 रुपया, गुप्त दान 11 रुपया और गुप्त दान 20 रुपया, गुप्त दान 21 रुपया, योगेश साहू 51 रुपया, रुचि साहू 51 रुपया, राजेंद्र वर्मा द्वारा 101 रुपया, स्वर्गीय लाताराम, स्वर्गीय श्रवण वर्मा आपके नाम से 51 रुपया। स्वर्गीय जीव ला भगवान अपन चरण में स्थान प्रदान करे। गुप्त दान 50 रुपया स्वर्गीय तुलसाबाई वर्मा के नाम से, 101 रुपया भाव पुष्प और रामानुज वर्मा द्वारा भी 101 रुपया भाव पुष्प प्राप्त है। सर्वशक्तिमान भगवान कल्याण करे। अमर नाम उन पुरुषों का जो धन को धर्म में लगाते हैं और धन वाले कंजूस जगत में जोड़ जोड़ कर मर जाते हैं। हाथों से खाया न खर्चा किया, केवल जमा किया तो क्या किया। ऐसे लखपति दुनिया में 100 साल भी जिया तो क्या जिया। परमारथ के कारण जो अपना धन लुटाते हैं, ऐसे प्रेमी भक्त जगत में यहाँ वहाँ सुख पाते हैं, यहाँ वहाँ सुख पाते हैं। धन्यवाद। और धनंजय वर्मा के दादी, आपके द्वारा 100 रुपये प्राप्त हे। दादी जी ला हृदय से नमन, वंदन, साधुवाद। बोलिए राजा रामचंद्र की जय। चलो, आप सब भी आरती में सम्मिलित हो जाओ। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। सांझ भय दिन ढल गया मोरी मैया, सांझ भय दिन ढल गया मोरी मैया, हो रही जय जयकार मंदिर बिच आरती हो माँ, हे अम्बे मैया आरती हो माँ। सांझ भय दिन ढल गया मोरी मैया, सांझ भय दिन ढल गया मोरी मैया, हो रही जय जयकार मंदिर बिच आरती हो माँ, हे अम्बे मैया आरती हो माँ। आरती श्री रामायण जी की, कीरत कलित ललित सिय पिय की, गावत ब्रह्मादिक मुनि नारद, बालन की विज्ञान विशारद। सुक सनकादि शेष अरु सारद, बरनि पवन सुत कीरत नीकी, गावत वेद पुराण अष्टदश, छय शास्त्र सब ग्रंथन को रस, मुनि जन धन संतन को सरस, सार अंश सम्मत सब ही की। आरती श्री रामायण जी की, कीरति कलित ललित सिय पिय की माँ। गावत संतत शंभु भवानी, अरु भट संभव मुनि विज्ञानी। व्यास आदि कवि बरज बखानी, काग भुसुंडी गरुड़ के गीकी माँ। कलिमल हरनी विषय रस फीकी, सुभग सिंगार मुक्ति ज्योति की, दलन रोग भव मोरी अमीकी। तात मात सब विधि तुलसी की माँ। आरती श्री रामायण जी की, कीरति कलित ललित सिय पिय की माँ। सांझ भय दिन ढल गया मोर मैया, सांझ भय दिन ढल गया मोर मैया, हो रही जय जयकार मंदिर बिच आरती हो माँ, हे अम्बे मैया आरती हो माँ, जगदम्बे मैया आरती हो माँ, हे अम्बे मैया आरती हो माँ। ॐ यानि कानि च पापानि ज्ञाताज्ञातकृतानि च, तानि सर्वाणि नश्यन्ति प्रदक्षिणां पदे पदे। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं, सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय। सब अपन स्थान में विराजित हो जाओ। चलो, प्रसाद चढ़ा दो, आरती घुमा दो और एकरे संग आज के मानस गान ला विश्राम। पाओ पाओ हो पवन सुत राम प्रसादी पाओ ना। पाओ पाओ हो पवन सुत राम प्रसादी पाओ ना। उत्तर दक्षिण पूरब पश्चिम, उत्तर दक्षिण पूरब पश्चिम, चारों दिशा से आओ ना, चारों दिशा से आओ ना। पाओ पाओ, पाओ पाओ, पाओ पाओ हो पवन सुत राम प्रसादी पाओ ना। पाओ पाओ हो पवन सुत राम प्रसादी पाओ ना। मधुर मधुर है राम प्रसादी, मधुर मधुर है राम प्रसादी, मधुर मधुर है राम प्रसादी, मधुर मधुर है राम प्रसादी। मंगल भोग लगाओ ना, मंगल भोग लगाओ ना। पाओ पाओ, पाओ पाओ, पाओ पाओ हो पवन सुत राम प्रसादी पाओ ना। पाओ पाओ हो पवन सुत राम प्रसादी पाओ ना। कथा यहाँ तक रहत है, सुनो वीर हनुमान। राम लखन सिया जानकी सदा करो कल्याण। जय हो राजा राम की, जय लक्ष्मण बलवान। जय हो राजा सुग्रीव के, कहत चले हनुमान। बाजन बाजे गह गह, भरद्वाज मुनि आए। देवता सब आश्रम गए, शंभु गए कैलाश। धन्य धन्य यह गाँव को, धन्य यहाँ के ठाँव। धन्य धन्य वह जीव को, लेत राम के नाम। जो जन जहाँ से आए हैं, तहाँ तहाँ करो प्रयाण। जाहु पवन सुत शयन करो, मानस भय विश्राम। जाहु पवन सुत शयन करो, मानस भय विश्राम। राम सिया राम, राम सिया राम, राम सिया राम, राम सिया राम। आदौ राम तपोवनादिगमनं हत्वा मृगं काञ्चनं। वैदेही हरणं जटायु मरणं सुग्रीव संभाषणं। बाली निदलनं समुद्र तरणं लंकापुरी दहनं। पश्चाद् रावण कुंभकर्णं हननं एतद्वै रामायणम्। आज धन्य मैं धन्य अति यद्यपि सब विधिहीन। निज जन जानिय राम मोहि संत समागम दीन। लेत सदा सुधि दीन के सहज दया के धाम। जननी जनक सब जीव के, प्रभु श्री सीताराम। सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, उमापति महादेव की जय, गोस्वामी तुलसीदास जी महाराज की जय, सद्गुरुदेव भगवान की जय, अपने अपने गुरु गोविंद मात पिता की जय, ग्रामवासी समस्त देवी देवता की जय। बोलिए राजा रामचंद्र की जय।